आज मेरा सपना साकार हो गया। मैं कब से आपको इस काले कोट में देखना चाहती थी। आज भगवान ने मेरी सुन ली। आज मैं बहुत खुश हूँ। सोनिया, तू मेरे घर में लक्ष्मी का रूप लेके आई है। मैं तेरे से प्यार भी करता हूँ और तेरी पूजा भी करता हूँ। तूने इस माटी के डले को हीरा बना दिया। अरे, आप तो असलियत में हीरा थे, बस मिट्टी में दबे पड़े थे, किसी की नजर नहीं पड़ी, मेरी नजर पड़ गई। ए डीसी की माँ, डीसी की माँ। ए आजा चमेली, आजा। बैठ जा। क्यूकर आई? ए सुण्या सै थारा वकील वकील बण गया। हाँ चमेली, हाँ, इब म्हारा वकील नाम नाम का वकील नहीं, सचमुच का वकील बण गया। ए सोनिया, सोनिया। हाँ मम्मी, के कहो थे? ए तेरी काकी चमेली आई, उसके पाँ दाब जा। वा तो नहाण बड़ री सै। अच्छा। अरे थमने तो वकील के ब्याह का तगाजा कर दिया, ना तो ईब करते ना कति ठाठ हो जांदे। ए, जो कर्मां में सै, वो ही मिलेगा। अर नौकरी लगे पीछे तो बात ए न्यारी थी। आए न्यारी बात तो इब भी हो जा। मेरे मामा की पोती है, 2 करोड़ तो नगद देगा, अर 1 करोड़ का सामान देगा, 3 करोड़ तो खर्चण की कह रहा सै, 20 करोड़ की जमीन भी करी सै। ए, यो तो थमने इसका ब्याह कर दिया, ना तो वकील ए ढूंढदा फिरे था। ए, इब पछताए होत क्या, जब चिड़िया चुग गई खेत। ए, इबे चिड़िया ने कुछ ना चुग्या सै। जे थम हाँ करते हो ना, तो 10-20 लाख और दुआ दूंगी। ए पागल हो रही सै, हम छोरे का बसा बसाया घर उजाड़ेंगे? ए छो में की वाह है बेबे, मैं तो मजाक कर रही थी। हाँ, मैं के बोली सूं, बता थारे बसा बसा घर उजाड़ूंगी। ए कोई बात ना, मजाक मजूक तो करे लिया करे। ए मेरी बात सुन, घणा मजाक मजूक भी ना करती सूं। ए थोड़ा बहुत मुंड करता हो ना तो 3.5 करोड़ भी दुआ दूंगी। सारी उम्र कुणबा मौज मारेगा मौज। एक ए छोरी सै, अर सारा माल भी उसे ने थ्यावैगा जो उन्ने ब्याहवैगा। ए सोच लियो, अर जी करदा हो तो बेबे बेरा दे दियो। जितना मुंह पाड़ोगे इतना ही भरवा दूंगी। अच्छा बेबे, मैं चालूं सूं, हैं? अच्छा। बेरा दे दियो। मम्मी, या काकी के कह थी? काकी तो बेबे दिमाग खराब करगी। के बताऊं बेबे, बताण की बात भी कोन्या अर लकोण की भी कोन्या। ए बबली, क्या हुआ? बताओ तो मम्मी, क्या हुआ? सोनिया कित सै? मम्मी जी, सोनिया तो नहाण बड़ री सै। नू कह थी, अक थारे वकील ने ब्याहते हो, तो अच्छा माल दुआ दूंगी। म्हारा के दिमाग खराब सै मम्मी जी, हम अपने ब्याहे थ्याए देवर ने फिर ते ब्याहेंगे? धमकाई नहीं आपने, इसे के हाथी घोड़े दुआ देगी? कम तै कम 3-4 करोड़ रुपये। 3-4 करोड़? 3 करोड़? हो गया ना थारा भी दिमाग खराब? हो गया मम्मी जी, मेरा दिमाग तो कति खराब हो गया। मेरा तो मम्मी भेजा सुन्न हो गया। सुन्न होकर बैठे रहोगे, कुछ बोलोगे भी? डीसी की माँ, कुछ तो करणा ही पड़ेगा। वो ए तो हम सोचे सै के करें। एक म्यान में दो तलवार तो रह नहीं सकती, एक ने काढ़ेंगे जब दूसरी घलेगी। पहलड़ी तलवार ने क्यूकर काढ़ें? वकील तै बात करें? तेरे दिमाग में कीड़े पड़ रहे सैं। वकील आगे जिक्र कर दिया तो उसने काढ़ण की बजाय हमने काढ़ देगा। इस बात का जिक्रा वकील आगे कद्दे नहीं होणा चाहिए। मम्मी, एक्का करेंगे ना तो सारे काम हो जाएंगे। एक्के के कारण तो देश में तै अंग्रेज भजा दिए थे, या तो फिर भी छोटी मोटी छोकरी सै। मम्मी जी, कोई झूठा साचा इल्जाम लाके काढ़णी ही पड़ेगी। ए छोरा इसके चक्कर में पूरी तरह फंसा पड़ा सै। तम के सोचो सो, वो इसने नुए काढण देगा? यो छोटा मोटा सवाल नहीं सै डीसी की माँ, पूरे 20 करोड़ का सवाल सै। सारी लाइफलाइन यूज करणी पड़ेगी। जै यो सवाल ठीक पा गया ना, तो सात पीढ़ी तई की जड़ चोए में गड़ जाएगी। पिताजी, म्हारे भी किमे हाथ पल्ले लागेगा अक? ए, सब कुछ थारा ही तो सै। जै काम बन गया ना, तो 50-50 लाख रुपये दोनों के हाथां पर धर दूंगा। क्यूकर मौज करियो। 50 लाख खातर तो मैं अपनी माँ ना खो दूं, यो तो सौदा के सै। 50 लाख खातर तै मम्मी, मैं 5-6 महीने की जेल भी काट ल्यूंगी। इसतै फालतू पुलिस मेरा के पुंजड़ पाड़ सके सै। इब आई है मेरी बेटी अपने रंग में। इब देखिए डीसी की माँ, म्हारे गंदे दिमाग में कैसे कैसे कमल खिलते हैं। मैं थार तै घाट कमीणी ना सूं। अरे मन्नै बेरा सै तेरा, तू पोतड़िया की बिगड़ी होड़ सै। आज मन कुछ बेचैन सा है। क्या हुआ? नहीं, कुछ ऐसे ही मन में बेचैनी सी हो रही है, जैसे कुछ दिल घबरा रहा है। रोटी तो खाती नहीं, टाइम पर रोटी नहीं खाओगी तो बेचैनी तो रहेगी। बात भूख की नहीं है। और? लग रहा है जैसे कि कुछ बुरा होने वाला है। कुछ बुरा नहीं होना। बहुत मन घबरा रहा है। क्यों घबराती है? बस कुछ ऐसे नहीं। नहीं, नहीं, तेरा बहम है। पता नहीं, कुछ तो बुरा होगा, थोड़ा सा मन नहीं। अरे नहीं, नहीं। आप शाम को जल्दी घर आ जाइएगा, ठीक है?